अरे काहे रंजीत भाई, काहे हई गमछी से ओहार के कोना में बैठल बड़ा हो? अरे ई का बोली है ए बारा राती के धंगाइल बने बे साचो? अरे ना मोड़ देते नहीं, बिरहुनी मार देले बियो। काहे अपन करतूतवा बतावे में लाज लगता। का कौन करतूत हो? तो लो हई देख लो मोबाइलवे में राती के सब खेला रिकॉर्डिंग कर लेले बानी। तो दिखाओ दिखाओ भैया दिखाओ। Recording by Mahi Music. तनी समझे के कोशिश तू करा हो, ढेर कले लू बात अब धरा हो। तनी समझे के कोशिश तू करा हो, ढेर कले लू बात अब धरा हो। घरे बानी संभा वे बाड़ी सूतल, घरे बानी संभा वे बाड़ी सूतल, ऊपर से भाई कुसैले बा। जी अभी ले जागल बनी, अब किन फोन पर लागल बनी। अरे बक ना सुतबे। एहो दोस्तर की एहो दोस्तर की? एहो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सक के बीमारी खाली धइले बा। जाना तो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सक के बीमारी खाली धइले बा। बनैबा बुर्बक ठीक नहीं खे जाने तोहार फोन कइल रात के, लाग जाई जदी जान जाइए बात के। अरे काजी ना सुतब। ठीक नहीं खे जानी तोहार फोन कइल रात के, लाग जाई जदी जानी जाई है बात के। कोई दिन से बिया मुंह फुलावले, कोई दिन से बिया मुंह फुलावले, नैहर के लोग भड़ कइले बा। ये जी हद रंगा कइले बानी, ई कौन नया चाल धइले बानिया? तोरा बाबू के एहो दोस्तर के एहो दोस्तर के? एहो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सक के बीमारी खाली धइले बा। हाँ ई तो नो। दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सक के बीमारी खाली धइले बा। पढ़ाई बा presented by Mahi Music. लागता रंजीत गरह बाटे गड़बड़ाइल हो, बीपी भइल खुश तो एने लभर खिसियाइल हो। हाँ तो हद बड़ा मरद। लागता रंजीत गरह बाटे गड़बड़ाइल हो, बीपी भइल खुश तो एने लभर खिसियाइल हो। पप्पू बाबा पे जनी कर भरोसा, पप्पू बाबा पे जनी कर भरोसा, उहे तलहर लगइले बा। ढीठ भाला बात कब थोड़े मानी, हाँ तो सचो लत खोरे बनी लता वस दे जाना एहो दोस्तों के एहो दोस्तों अरे के एहो
दोसर के हूँ फोन कइले बा झूठो सद के बीमारी तोरा धइले बा सुधर जा, सुधर दोसर जा। के हूँ फोन कइले बा झूठो सद के बीमारी तोरा धइले बा अरे तू जाई का रे रे भतर कटनी फोनवा में घुस के ऐसन मारेम कि दिमाग के तोहर चैली उधिया दे। अरे जाए मेहर मऊ साफ तू है बड़ा। अरे चलो सरे